हुई जब केहू के घर में शादी होखे आ एकरा बाद बारिश शुरू हो जाए तो का साँचो खानी सामान के तहस नहस हो जाई। तो यह वीडियो के शुरुआत करते नमस्ते छपरा बिहार से। चलिए सबसे पहले खूबसूरती के राज जानल लोग कि शादी में जाल चल तो का लगावल जाला, इहे लगावल जाला। हमनी के खूबसूरती के राज ये बा, ठीक बा। तू लोग भले जात हो लोग सैलून में फेशियल करावे, लेकिन हमनी के खूबसूरती के राज मुल्तानी मिट्टी, बेसन और हल्दी बाटे, ठीक बा। तो हमनी के पैसा खर्चा न करनी। चलिए सफर थोड़ा छोटा रख गाँव बेदवलिया रख इजा न्योता करे जाए के रख, यानी कि देख सकतनी मौसी के शादी रख। आगे का हुई आगे तो जाने लगे के पूरा वीडियो देखेंगे पड़ी। एक बाद देख सकतनी सबसे पहले न्योता करनी सन। न्योता इज मोस्ट इम्पोर्टेंट इन शादी, ठीक है, ठीक बा। एक बाद देख सकतनी खाना खियावल जात लोग। भाई खाना खाए में सबसे आगाड़ी रहे के चाहिए, काहे कि न्योता कैले बात तो पहले भंवर जितना हो सके इतना भंवर, लेकिन कम मात्रा में भंवर कि घटो मत। चलो दुआरी लागे के समय ऑर्केस्ट्रा इज मोस्ट इम्पोर्टेंट इन एवरी फंक्शन, ठीक है। तो हई देख सकत है गाँव के छोकरा सब बान सन एकदम ऑर्केस्ट्रा के पीछे झूम उठल बान सन। हम उठ पड़ल बानी भाई, हम वही में केता बानी। चलो हई देखल ऑर्केस्ट्रा ऑर्केस्ट्रा तो नाचते बा दुआरी भी लागते बा, लेकिन एगो संकट आवे वाला बा जौना के सामना करल बहुत ही मुश्किल हो सकता। भाई लोग बारिश आवता बहुत तेज, लेकिन हम तो कहीं लुका जम कहे कि ममहर बापन। एक बारिश के थोड़ा नजारा देख लो कितना तेज होता भाई। तेज के बारे देखो लुकायल कहाँ बा लोग, एगो दलान में लुका गए लोग। मामा सजेशन दे होता कि बियाह शादी करे के बाद तो नवंबर दिसंबर में करिए, तो मत करिए। चली बारिश हो गल समाप्त, अब देखल जाओ का होता है आगे। मतलब बहुत तेज बारिश भइल, अभी बिजली तड़कता भाई। अभी वीडियो ना बना तो कहीं गिरल देख लो चमकता, देखता लोग। देखा भाई लोग तो बारिश हो गल समाप्त पूरा, यानी कि पंडाल के दशा खराब हो गई। मेट देख सकता लोग पूरा भीज गल बा, यानी दूल्हा अकेले बैठल बा। कहना आनी आवो पानी आवो चाहे केहू आओ, लेकिन हम अपन मकसद पूरा क के जाए। तबे मकसद इनका पूरा हो गल, जयमाल हो गल। लेकिन बारिश रुके के नामे नहीं रख। जीवन में इतना पानी पहिलका दान देखनी है भाई लोग, पहिलका दान।